जन कमाल बाड़े हो बकसरई हवे ऐसन तोड़त दीवाल बाड़े हो। चहल रेलगाड़ी धला हो 15 अगस्त के तैयारी कला देखे बनारस चला हो। 15 अगस्त के तैयारी कला देखे बनारस चला हो। रवि राम जी पांडे भैया बड़े दिलदार हैं। फ्री में दवाई सुई बाटत आहार है। बन के समाज सेवक सब के नित भलाई करेले। गरीब खातिर रवि पांडे भैया कबो न पीछे हटेले। रवि पांडे जी के दर्शन कला हो। 15 अगस्त के रेलगाड़ी धला देखे बनारस चला हो। 15 अगस्त के तैयारी कला देखे बनारस चला हो। सबका से मिलके सबके दिहले सम्मान हो। सूरज कांवरिया गावे इनकर गुणगान हो। अनुज दुबे भाई हमारे सबका से ही कहले। हमेशा रवि पांडे जी के मुद्दा हो दिल में रहेले। चहल रेलगाड़ी धला हो। 15 अगस्त के तैयारी कला देखे बनारस चला हो। 15 अगस्त के तैयारी कला देखे बनारस चला हो।